सवाल कयो आहे हाकिम अली करमी। उहो त चए त असां वटि सारियुनि जे ॿिज पोखण जी मौसम आहे ऐं कुआ बि जाम आहिनि, ॿिज खाइनि था, छा कुआ मारे सघजनि था या न? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हर उहो जानवर जेको अज़ियत ॾिए, नुक़सानु पहुचाए त उनखे क़तलु करणु जाइज़ आहे। अहिड़े नमूने सां कुओ बि अज़ियत ऐं नुक़सानु पहुचाईंदड़ जानवर आहे, इन करे उनखे क़तलु करणु जाइज़ आहे। जीअं फतावा शामी में आहे, वला शइ बेक़तल ग़ुराबिन व ज़िबिन व अक़रबिन व हयतिन व फ़ारतिन। पाण फरमाइनि था त कांव खे, बघड़ खे, बिच्छू खे, नांग खे ऐं कुए खे क़तलु करण में को बि हर्ज न आहे। इन मां मालूम थियो त कुए खे क़तलु करे सघिजे थो जेकॾहिं अज़ियत पहुचाए थो। वल्लाहु आलम बिस्सवाब।